हिरण्यपात्रं मंगलनीराजनं दर्शयामि। नीराजनानन्दनं शुद्ध आचमनीयं समर्पयामि। अथ नमस्करोमि। हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सुब्रह्मण्य भगवान की जय। अथ मंत्रपुष्पं राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमः वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणा दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं ॐ तत्सर्वं ॐ तत्परो नमः। अन्तश्चरदिभूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु त्वं यज्ञस्त्वं वषट्कारस्त्वम् इन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं ददाव आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्सुवरो अथैतं विष्णवे चरन्निर्भवति। यज्ञो वै विष्णुः यज्ञ एवान्ततः प्रतिष्ठति सोऽत्र जुहोति। विष्णवे स्वाहा यज्ञाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखः प्रचोदयात्। श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवताभ्यो नमो नमः। विदोक्तदिव्यसुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं करिष्ये। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिणपदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवा त्राहिमां कुर्या देवा शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भवेन रक्ष रक्ष। सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः। आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि। पुनः पूजाख्यं कर्म करिष्ये। छत्रमाच्छादयामि चामरं वीजयामि मृत्युं दर्शयामि गीतं श्रावयामि वाद्यं घोषयामि आन्दर्गान् आरोहयामि अश्वान् आरोहयामि गजान् आरोहयामि मूषिकान् आरोहयामि शगडान् आरोहयामि समस्तराजोपचार भक्तोपचार युक्तोपचार हस्तोपचार सर्वोपचार पूजान् समर्पयामि। यस्य स्मृत्या दानोक्तः पूजा क्रियादिशो येनं सम्पूर्णतां याति सिद्धियो विन्दे परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं या देवा परिपूर्णं तदस्तु ते। अनेन परदकालध्यानावाहनादि यथाशक्ति सर्वोपचार पूजयेन भगवान् सर्वात्मकः सर्वं श्रीवल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिदेवता सुवर्णपादारविन्दार्पितवस्तु सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु। पूर्वोक्ते मङ्गलविषयप्रतिष्ठायां शिवदौ पूर्वसङ्कल्पितप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां सम्पूर्णायुष्याभ्यायरारोग्याभैश्वर्याभिवृद्ध्यर्थं मनोवाञ्छाफलसिद्ध्यर्थं पाणिबन्धाभिवृद्ध्यर्थं वर्षाभिवृद्ध्यर्थं कुमारस्य सकलविद्यापारङ्गतासिद्ध्यर्थं उन्नतोद्योगस्त्रीनिवासः विवाहयोग्यतासिद्ध्यर्थं सर्वेषां भक्तजनानां जातकरीत्या गोचाररीत्या आदित्यादिनवग्रह देवतामध्ये विशेषतः कुजदोषनिवारणासिद्ध्यर्थं कालसर्पदोषनिवारणासिद्ध्यर्थं राहुग्रह केतुग्रह संयोगदोषनिवारणासिद्ध्यर्थं सम्पूर्ण आयुष्याभयायुरारोग्यावैश्वर्याभिवृद्धिरस्तु भवन्तः श्रीमन्तः महान्तः अनुगृह्णन्तु तथास्तु। सत्यास्तु यजमानस्य कामाः रोचनो रोचमानशोभनशोभमानः कल्याणः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं